44 के मोहर मारा बाबो होली में जिला बक्सरिया होली में जिला बक्सरिया ड्राइवर जीजा से डाला बाबो होली में जिला बक्सरिया होली में जिला बक्सरिया होली है होली है होली में जिला बक्सरिया होली में जिला बक्सरिया छपरा गोपालगंज के अजबे तरीका आरा के लोग करे ओही में टीका होली में टीका होली में टीका छपरा गोपालगंज के गजबे तरीका आरा के लोग करे ओही में टीका होली में टीका होली में टीका बलिया बलिया में बोली लगा बाबो होली में जिला बक्सरिया होली में जिला बक्सरिया होली है होली है भभुआ मोहनिया के अलगे कहानी पूरा रोहतास बिना डलले न मानी डलले न मानी हो डलले अरे सुन ले भभुआ मोहनिया के अलगे कहानी पूरा रोहतास बिना डलले न मानी डलले न मानी हो डलले न मानी नन्हे बड़ जैसे खूब माला भावो होली में जिला बक्सरिया होली में जिला बक्सरिया अभी यार 44 के मोहर मरा बाबा।